ऊंच नीच कर अवतार धरे रे संत रो संत। संत। महात्मा के कामी तारो, क्रोधी तारो, लोभी ना तारो लगार। लगार। लोभी आदमी में लोभ घणो करे। अरे सा। उणने भगवान तारे, नी तारे। अरे। कहूँ हूँ भक्तों, जेड़े मारे बाबूजी जेड़े कोई हरिद्वार जाए। ठीक। पूरे हौजवण ले। ठीक। महाराज जेड़ा ने की के थे ही आवो रा। हाथे। के सा आवो रो, बीजो खर्चो नहीं है मारे पास। ठीक। खर्चो तो भगवान घणो ही दीदो, बीजो वापरनो नहीं। नहीं, वांदो नहीं। जेड़े मैं झूठ बोलियो के सा मारे पाड़े खर्चो नहीं। ठीक। के नहीं तो किराई मूं परो देऊं, खर्चो मूं परो देऊं, थे हालो। हाथे। अरे बेटे बाप, गंगा जी ने सनो ने हालो परा। ठीक सा। के आवो रो तो पछे। पण ठा पड़ियो पराई खर्चे जाणो है। हवे। कोई वादा जेड़ी बात है ने। हम इठे हरिद्वार होती का जो रुपयो खर्च कीधो। ने। ए हारे कोरोना जतरा रो रिश्ता। ठीक। घाट माथे कोन मनख झीलना मोड़िए ने विचार कीधो। अरे सा। के अणो भेळा भेळा झीले ही के। हाँ। तो पंडा के आवन तैयार हुई। जे उन्होंने पछा 100 रुपया देणा पड़ी। ठीक। ओ अठे थोड़ो खर्चो लागे तो लागे हटे। अणी मन विचार कीधो रे के अठे री थोड़ा गंगा लंबी चौड़ी पड़ी है। अगर ना। खेतर में भरिया धकेरा जान परा झीला। ठीक सा। जेड़े वटे जान झीलनो मोड़ियो, काबो हमें तो माय पड़ियो। हाँ। पंडा ने ध्यान पड़ियो रे के एक जजमान वटे कीकर झीले अतरो। ठीक। हमें वही खाता ही में नाटो के। जेड़े वो तिलक करवा रो कटवो वाटको वटे पोतरा इनको। ठीक सा। का जजमान अटे कीकर झीलो भाई? ये पब्लिक तो हारी वटे झीले ने। हाँ। के सा मूं एकांत में झीलूं। के बरोबर है, सो हनोन कीधु के हाँ सा कीधु। ठीक। हमें घणो आपरे कंकु रो टीलो तो खोसनो तो। हाँ। पण वो कटोरी वटे भूले न आयो। आ गंगा जी री माटी जो ने केसर करे ने हजम जियो लो तिलक देवो। ठीक। पण माटी रो लेन तिलक घसियो। हाँ। अणी बंदे विचार कीधो रे के अणी तिलक एड़ो निकालियो तो आपी एड़े से देई। ठीक सा, ठीक। वटे किसड़ में वटे बाड़का घणा था के। हाँ। के पंडित जी देणी तो भे थी, पण वो मेंढको है जो गंगा जी रो जो भे करे मोहन जी हो। ठीक सा। घणी भे देणी थी, बीजू को मळी ही नहीं के। वो भाड़को गंगा जी रो हरिद्वार रो भाड़को है। हाँ। अने तो भे हजम जी हो थे। ठीक, ठीक। अने की रे के बंदो एड़ो तो मैं पहली वेळा देखियो है। अरे सा। जरे महात्मा के कामी तारो, क्रोधी तारो, लोभी ना तारो। अरे। लगार। पाणी पाई।